समर्थ बुद्ध किच्चोसो कुसिनाराय निभुतो धातु भेदमभेदञ्च अधिष्ठाय महादयो पुण्येशं चतुरोदाटा अक्खका द्वेच सत्तिमा असंभिन्ना च ता सब्बा शेषा भिन्ना च धातुयो भिन्नमुखपमाना च भिन्नतण्डुल सन्निभा महान्ता मध्यमा चैव खुद्दिका सासपूपमा महान्ता सुवर्णवर्णा च मध्यमा मुक्तिकप्पभा खुद्दिका कुन्दवर्णा च सब्बा वन्दामि धातुयो महान्ता पञ्चनाली च मध्यमा पञ्चनाली च चनाली खुद्दिका चैव सब्बा वन्दामि धातुयो अट्ठदोनं चक्षुमतो शरीरे सप्तदोनं जम्बुद्वीपे महिन्ते एकञ्च दोनं पुरुषवरुत्तमस्य रामगामी नागराजा महिन्ते वन्दामि चेति अंसब्बं सब्बठानेषु पतिष्ठितं शारीरिक धातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा यस्य मूले निसिन्नोव सब्बारि विजयङ्गका पत्रो सब्बन्युतं सत्ता वन्दे तं बोधिपादपम् इमे एते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते।